जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे आयुष कुर। मां सीनियर केजी ए में पढ़ंदो आहियां। मां हिकु पेट वंदुसि। राजा कंहिंखे अंब मिसलियो, राजा कंहिंखे अंब मिसलियो, कप सां संदसि हथ ॾियो, चयो वज़ीर तूं बोलो न हिन मुंहिंजी गीता भलाई आहे। राजा वेठो होठ पढ़ियो त वज़ीर खे कंहिं कयाई। हिकु ॾींहुं राजा थियो तयारु, रंगा कंदो हुयो शिकार, त पर कोते ॾींहं जॾहिं हुननि जी साम्हूं में सुञातल जिननि जो भोग सिरदसि, पोरख जहिड़ो सो बीमार, रसुनि जो हथ कटको, चाकू जंहिंजो माण्हू सो, दवा हुन मां हूंदी ठहंदी, बीमारी पेर तुलसी न हूंदी, तंहिंती ॻोल्हा हणी करे राजा थी विया जिन खणी। हथ न वॾणा हुन जो जी लाइ, हीअ जिन तंहिंखे कढी वठी रखी कंहिं चयासीं सदकी दरियनि जो नीबिल जेका वली लाश आहे सां। थैंक यू।